नमस्कार प्रणाम। हमें राघवेंद्र स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। उत्तर प्रदेश के फिरोजाबाद में बुधवार के जनसभा क्षेत्र के मुस्तफाबाद में समाजवादी पार्टी द्वारा कार्यकर्ता सम्मेलन का आयोजन कल गईल। एमे शामिल होखे खातिर सपा राष्ट्रीय महासचिव शिवपाल सिंह यादव पहुंचना। ए मौका पर शिवपाल भाजपा सरकार पर भेदभाव कैले का आरोप लगौना। उनके द्वारा कहल गईल कि अगर 24 में दिल्ली के सरकार चल गई तो यूपी से बाबा का सरकार भी चल जाई। उनके द्वारा कहल गईल कि राम मंदिर भाजपा ही नाही कोर्ट के निर्देश पे बनावल जा रहल बा। प्रदेश में हमार सरकार रही तो ऐसे भी भव्य राम मंदिर का निर्माण हुई। उनके द्वारा कहल गईल कि परिवार और कार्यकर्तन के साथ मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्री राम के दर्शन के जायल जाओ। शिवपाल यादव द्वारा कार्यकर्ता के संबोधित करते हुए कहल गईल कि सपा सरकार में भ्रष्टाचार चरम पर पहुंच चुकल बा। जहां पहले लेखपाल के हैसियत 100 से 200 रुपया तक का रहे, उहे अब हजारों रुपया देहले के बाद भी कार्य नइखे हो पावत। और कह रहल बाटे कि भाजपा लोकतंत्र के खत्म कैले का आरोप लगा रहल बाटे। आपको बता दें, संसद पर हमला के लेके सवाल पूछले पर प्रधानमंत्री और गृह मंत्री द्वारा जवाब देने के बजाय सांसदन के ही निलंबित कर दिया गईल। कहल गईल कि जब विपक्ष ही ना रही तो जनता के मुद्दा दब जाई। भाजपा पर मंदिर मस्जिद के नाम पर लोग बटले का आरोप लगाई। इस दौरान प्रदेश में बिगड़त कानून व्यवस्था, बेरोजगारी, किसानन के ऊपर बातचीत और उसके बाद सरकार के घेरल। इस मौका पर विधायक इंजीनियर सचिन यादव, विधायक डॉक्टर मुकेश वर्मा, विधायक सर्वेश यादव, पूर्व सांसद अक्षय यादव, डॉक्टर दिलीप यादव, डॉक्टर सुकेश यादव, ये तमाम बड़ा चेहरा मौजूद रहे लोग। ये जानकारी में इतना ही। देश दुनिया से जुड़ल तमाम खबर देखे खातिर आप सब जुड़ल इन खबर भोजपुरी के साथ। धन्यवाद।